रानी हाँ हम चला तनी घर के सबको ख्याल रखिए और अपन भी ख्याल रखिए, ठीक बा? बाबू के 1 महीना ना भइल शादी के आ अपना ड्यूटी में जाता। बाबू तो जाता लेकिन कुछ अच्छा नहीं खेला। का नौकरी के भाई बाबू जी जाता नहीं हम। ठीक बा बाबू जाता रहो, बाकी अच्छा लागत नहीं है। हम नए नए शादी बियाह पहले अभी ड्यूटी पर जाता रहो। बाबू जी माई हर हफ्ता तो आइए जानी, टेंशन ले कौन बात बा? ठीक बा बाबू, जा अपन ख्याल रखिया और टाइम से खाना पीना खात रहिया। ठीक बा माई, प्रणाम बाबू जी। खुश रहो बाबू। प्रणाम माई। ठीक बा बाबू जी। आज बा देखो तो बाबू के जाते रोल बदल लो सामने। सही कहता नहीं जी, अपना मूड़ी पर से ई आंचर हटा देलो, सब लाश शर्म घोर के पी गई, एकरा तनिको लाश शर्म नहीं खे। तो का कइले चल चलो माई का बाबू? कोचिंग जाते हैं, चलो ना कुछ नाश्ता बना के दो, नाश्ता करके जाएंगे। ए बाबू नाश्ता तो नहीं खे बना, तो चाय बना के दो, चाहिए पी के चल जाए। बहुत तो सुतल बड़ी के बनाई चाय, जा ना तनी अपने से बना के पी लो आ चल जा। ठीक बा माई। ठीक बा। बहू, ए बहू, बहू का हो गया? अगली सुतल बड़ू, खाना वाना ना बनी? हमरा से खाना वाना ना बनी, हमर सिर चकराता। सिर चकराता? एकर मतलब कि कोनो खुशखबरी बा? बहू हमरा बड़ा श्रद्धा बा कि अपने के घर में एगो लड़का के किलकारी गुजी, हम अपना गोदी में अपन नाती पोता खिलाइती। चली हटी, सर चकरेला के मतलब का लइके रह गई। 1 महीना हुआ के घरे ना रहले वाला तले लइके रह जाई। मुंह फाड़ फाड़ के तो दहेज मंगला लोगे, 10 लाख रुपया चाहिए, ओकरे बाद से फ्रिज मंगला लोगे, कूलर मंगला लो, एसी मंगला लोगे। काहे ना कहलू नैयर से लइको ले आए रहती, खिला ले तू। ए बहू ये सब तू का कहत रू? उहे कहतनी जन सुना तारू। चला जा खाना बनावे जा, भागा। ठीक बा। आज तारी सुबेरे सुबेरे माथा खाए। ए देवर जी सुनी, का बोली? है साइकिल हटाई, मोटरसाइकिल निकाली, ले चली हमरे के मार्केट। ए भौजी जानत नहीं खू 110 रुपया लीटर तेल हो गइल बा, मोटरसाइकिल में तेल नहीं खे, यही से तो साइकिल निकलला बानी। मोटरसाइकिल में तेल डाले का औकात ना रहे तो दहेज में मोटरसाइकिल काहे मंगला लोगे? चली हटी, चल जाए हम ऑटो से। की तो बड़ी परेशान कर रहले बा। ये सब तरीका दे तोड़ देले बा। ए माई का बाबू बोला? एगो बात कही, हां कह। भौजी के तो जेवर से महंगा तेवर हो गइल बा, ई सब अच्छा नहीं खिलात हमरा माई। का भइल बा बाबू? रे माई कल भौजी कहत रही कि हमरा के ले चली मार्केट, तो हम कहनी गाड़ी में तेल नहीं खे, तो कहत रही जब तेल डाले का औकात ना रहे तो काहे के दहेज में मोटरसाइकिल ले लो। वो अकेले टेम्पो पकड़ के चल गई मार्केट पर। तो हमनियों के देखत टेंशन बाबू। ठीक बा, बाबू कल ड्यूटी से आते बा, ओकरे से कहल जाई, उहे देखी ओकरा के समझाई बुझाई। ठीक बा माई, आवत भैया के कल कहल। छोटका बाबू कबे गए बड़का बाबू के स्टेशन से लिया, अभी ले आइल ना। अरे सब बढ़िया लेट चल तरी सब ले आ गए तो बात। हाँ बाबू, ए बाबू काहे लेट हो गइल ए हो? माई ट्रेन लेट रहलो साहब। अच्छा, खुश रह बाबू जी, याद रह। खुश रहो। माई तू इतना दुबरा काहे गेल बड़ा लो? दुबराइलो ना, टाइम से भोजन ना मिली तो देखत रहो नस नस लोकता। टाइम से भोजन काहे ना मिलेला? ए बाबू का बताई, तू जहिया गइला तहिए से तहरा मेहरारू के चाल रहन सब बदल गइल। तार माई सही कहतारी। ए भैया अपने से जाली मार्केट घूम के आवेली, घर में केहू की इज्जत ना करेली। इतने ना बाबू, जब कोनो बात कह ओकर टेढ़े जवाब देवे ले आ अपने मनमानी करे ले। चलो लो अभी उनकर खबर लेतनी। हाँ। चलो भैया। रानी रानी का जी आ गई नी? चुप, आ तो गई नी, लेकिन घर सब तोरा जाए के टाइम आ गेल बेटे, ते मनमानी करते रही। ई लोग का कहत लो रे, ते कोनो काम नहीं किस करत, अपन चलते चलाओ तरी। ए लो रवा से का चुंगलैले बानी लो, जो भी कहले हो हमरो सब झूठ कहले बानी लो। हमार माई बाप झूठ बोलता लो। सुन, घर के काम सब तोरा करे के बाद से दोबारा हम शिकायत तो नहीं सुने के चाह। चल अंदर चल।
अब हम का करी, सारा कर दो के तो भंडा फूट गए हमरा। कुछ ना कुछ तो जरूर करही के पड़ी। अभी ले ओइले सना गोगो सब बेडौली भूत जारवा खातिर का जने वो जुआ भेटाई कि ना बुझाइए बोले सुन बाबू। ए बाबू का भइल बाबू? ठीक भी है माई। ठीक बड़ी हां ठीक भी है बाबू एकदम ठीक ठीक बड़ी है। अभी ठीक भी है। बहुत बड़का चलो अंदर चलो। चलो लो चलो लो चलो चलो बाबू चलो। बैठ माई बैठ। ए बाबू वो जुआ का कहलो सब ए माई ओझवा देखला सा बहुत बड़का भूत बा इनकरा पर। कहला सा कि डेली 3 टाइम 10-10 डंडा 1 हफ्ता तक मारो, सब भूत भाग जाई। तो देरी का कोइले बड़ा लो, अबे से शुरू कर दलो। ए बाबू लिया तो पानो लिया ना। ले आओ दिन भैया अब बाबू जो जल्दी भाई लो भैया डंडा दो, ना दो। कोई कर भूत जय बजरंग बली। गलती ना करे। ए बाबू भूतों माफी ना मांगा। अरे माई भूतवा माफी नहीं खे मांगो। हां ई सब नाटक पे लगे से काम करे के डर है, चोरी पे लगी है। का ना को ए हमरा से मत माफी मांग। हमारा माई बाप हमरा भाई से माफी मांग। चल जाने माफी मांग। बाबू ई सब तरह नाटक पे लगे का जरूरत रहा? हां ठीक बा एकरा बाद से नौटंकी मत करियो ठीक बा। अरे हमरा ना हाँ। करिए जा, चलो भैया मांग लो। सवेरे पूरे साथ के घरे आ जाओ नो तोरे बुलाई ले कहला ठीक बा। तेरा के आखिरी मौका देता नी। चल तेरा घर पे चल। चलो माफ कर दो। निगार म्यूजिक चैनल के तरफ से सभी दर्शकों को नमस्कार। भैया ये वीडियो बनैनी है सन हमनी के जाना में देखावल गईला। आज के समय में जौन चलेला बहुत लोग ऐसा बहुत औरत लोग करे लागो जौन कि ना करे के चाही। घर में प्यार दुलार मिलेला ओका कुछ लोग गलत फायदा उठावेला। देखल जाला कि घर में काम करे के डर से या घूमे खातिर बाहर से पैसा तो उड़ावे खातिर ओकरा के तो लोग नाटक करे लागला, तबीयत खराब के, भूत खेले के। तो ये सब ना करे के चाहिए। घर परिवार से मिलजुल के आपस में प्यार बना के सबके एक साथ मिल के काम करे के चाहिए। घर के केहू एक आदमी पर ना छोड़े के चाहिए, सब केहू के मिल के रहे के चाहिए। चाचा कुछ कह। हे बाबू हम का कहीं हो बेटा पर तो जौन बार रोहन के तो अपने जानता ऐसा करे के ना चाहिए, झगड़ा झाड़ तो ना करे के चाहिए, मिलजुल के रहे के चाहिए। अब का कहीं बस तरह से ये निवेदन बाटे। हाँ वीडियो के लाइक करी, चैनल के एकदम ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब शेयर कर ना भूलाई। आ जौन भी गलती हो को हमने कमेंट बॉक्स में बताई, सुधारे के कोशिश करी जाए। बेल आइकन दबाव मत भूलें। नमस्कार।